যেবে বর্ষাକୁ ବୁଝିଲାନି ଅନୁଭବ ସୁଖ ଦୁଃଖରେ ସାହା କିଏ ହେବ ବର୍ଷା ପାନି ଯେ ଥାନାକୁ ଯାଇ କେସ୍ ଦେଲା ତୋ ନାଁରେ ଯାରେ ଯାରେ ଥାନାକୁ ଯାରେ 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 ଥାନାକୁ ଯାରେ ଓ ଯେବେ ବର୍ଷାକୁ ବୁଝିଲାନି ଅନୁଭବ सुख दुखरे साहा किए वर्षा पानी जे थाना को जाई कैसे देला तो नारे दारे दारे थाना को जारे एबे थाना को जीवा लगी अनुभव भाई रेडी हो जाओ कौन करियो परिस्थिति घुरे घुरे सही बाटी पुणी छाड़ीचु ना तमे जते बाटी बुली बुली को गले कौन ସେଇଠି ତ ପହଞ୍ଚିବ ଯାଇକି ଆଉ ଏବେ ବର୍ଷା ହବା କୁଆଡେ ଥାନାରେ କେସ୍ ଦେଇଛନ୍ତି ଏବେ ଖାଲି ଥରଥର ହଉଥିବ ତ ଭାବୁଥିଲା 2 ବର୍ଷ ହେଲା ପରେ ସବୁ ଛିଡିଗଲା ଯାଉ ଗୋଟେ ଚିନ୍ତା ଗଲା କିନ୍ତୁ ଏବେ କିଳା ପଛଆଡେ ଆହୁରି ଲମ୍ବା କିଳା ଗୋଟେ ବୁଡିଛି ଆଉ ଏବେ ଅନୁଭବ ଭାଇ କଣ କରିବ ଏପଟେ ଯିବ ନା ସେପଟେ ଯିବ ସେ ଗୋଟେ ଗୀତରେ ନାହିଁ ନା କିଏ କେବେ ଦେଖିଛ କି କଳାକାର କାନ୍ଦିବାର ସେ ସତ କଥାରେ कलाकार जिते कांदे कहीं देखिपारे से माने बड़ बड़िया लोक ना घर भितर कांदे सिक्यूरीटी बाहर थे कहीं सिक्यूरीटी छाड़िले सीना तू देख शुणु आम तो भाई मला लोक टिके जी कांदू कथा जा हाटर जा दांडर गड़ू कि बड़ बड़िया लोक बड़ कथा दुख सुख आम बुझार क्षमता ही ना जहा करेंगे निजे निजे आतरारू आशा करुँच भाई और भौणी मैंने गीतटी भल लगी निश्चित जी भल लगी प्लीज गोटे सब्सक्राइब करेंगे आ कमेंट करी कहे वर्षा हवा केस दे ठीक कर भूल कर तो भिडियो शेष करुँच जय जगन्नाथ।